ਵਨ ਜੀ ਕਈ ਵਾਰੀ ਨਾ ਕੋਈ ਕੋਈ ਕੰਮ ਐਦਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੀਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਬੜੀ ਸੌਖੀ ਆ ਤਾਂ ਬੜੀ ਹੈਰਾਨੀ ਜੀ ਹੁੰਦੀ ਆ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਖ ਇਹ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਜੀ ਵੈਸੇ ਮਧੂ ਮੱਖੀ ਜਿਹੜੇ ਉੱਥੇ ਪਾਲਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਚੰਗਾ ਬਿਜ਼ਨਸ ਆ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਇਹ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਈ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਵਿਚ ਕੀ ਆ ਪਈ ਮੈਨੂੰ ਭਰਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਦੱਸਿਆ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਮਧੂ ਮੱਖੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜਿਹੜੇ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਛੱਕੇ ਕਰ ਰਿਹਾ ਤੇ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਇੱਥੇ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਕਾਫੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੱਖੀਆਂ-ਮੱਖੀਆਂ ਇੱਥੇ ਵੈਸੇ ਹੈ ਘੱਟ ਆ ਜੀ ਇਹ ਸਪੈਸ਼ਲ ਡੱਬੇ ਜਿਹੜੇ ਵਾਇ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀਵੀਆਂ ਦੇ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖਣੇ ਪੈਂਦੇ ਆ ਤਾਂ ਕਿ ਫਿਰ ਉਹ ਮੱਖੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਫੁੱਲਾਂ ਤੇ ਬੈਠਦੀਆਂ ਤੇ ਫਿਰ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਫਰੂਟ ਆ ਉਹ ਲੱਗਦਾ ਤੇ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਕੰਮਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸੌਖੀ ਆ ਜੀ ਨਵੇਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਮੋٹے ਜਿਹੇ ਟਾਣੇ ਨੂੰ ਹੱਥ ਛੇਤੀ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰੀ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਿਓ ਵੀ ਇੱਕ ਤਾਂ ਇਹ ਆਂਦਾ ਕਿਹੜੇ ਲੈਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆ 1 2 3 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂ 4 5 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਪੀਆਰ ਦੇ ਲਈ ਕਿੰਨਾ ਕਿਹਦੇ ਚ ਕੀ ਕੀ ਕੁਆਲਿਫਿਕੇਸ਼ਨ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕੀ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਬੇਸਿਕਲ ਵਗੈਰਾ ਕੀ ਆ ਤੇ ਵੀ ਇਹਦੇ ਚ ਪੀਆਰ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਸਾਰਾ ਕੁਝ જરા ਥੋੜਾ ਖੁੱਲ ਕੇ ਦੱਸ ਦਿਓ हाँ जी बिल्कुल सो so, इसे एपीआरिस्ट का ऑक्यूपेशन कहते हैं बी कीपिंग uh, ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो अगर ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो डेफिनेटली अगर बाकी पैरामीटर्स मिस करते हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा uh, अब, जी वन ये वन देते हैं ये बहुत अगर आप इसका रोल देखें तो काफ़ी इसमें स्किल्स की जरूरत है तो इसको इस ये स्किल्ड पोजिशन स्टडी भी है, है कोई? हाँ जी बिल्कुल इसमें तो कौन एलिजिबल होगा या किसके लिए ये स्किल्ड एम्प्लॉयमेंट मानी जाएंगी अगर किसी ने या तो सूटेबली यू नो सिमिलर क्वालिफिकेशन करी है जो रिलेटेड क्वालिफिकेशन करी है पहली चीज़ लेकिन अगर नहीं करी किसी ने रिलेटेड क्वालिफिकेशन तो अगर किसी के पास पाँच साल का रेलिवेंट वर्क एक्सपीरियंस है तो वो क्वालिफिकेशन को को सब्सिट्यूट भी कर सकता है तो अच्छा। लेकिन उन्हीं को अप्लाई करेगा जिनके पास या तो तीन पाँच साल का रेलिवेंट क्वालिफिक एक्सपीरियंस हो या सिमिलर क्वालिफिकेशन हो तो आ, हमारे कई लोग ऐसे हो सकते हैं जो इंडिया में सिमिलर वर्क में इन्वाल्व हो लेकिन फिर देखना पड़ेगा कि क्या उनके पास वो वर्क एक्सपीरियंस के डॉक्यूमेंट्स हैं क्या उसे न्यूजीलैंड के फुल टाइम वर्क एक्सपीरियंस के बाकी पैरामीटर्स मीट करेंगे अगर है तो इसके लेवल वन की पोजिशन है जी फिर पी आर पी आर के लिए अगर मैं बताऊँ तो सपोज किसी ने मास्टर्स करी है आ, तो उसको मास्टर्स के अभी पाँच पॉइंट मिलते हैं आने वाले समय में छः मिल जाएंगे नेक्स्ट ईयर लेकिन फिर अगर ये एम्प्लॉयमेंट में वो जॉब कर रहे हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा लेकिन हो सकता है उनकी मास्टर्स रिलेटेड ना हो हो सकता है बैचलर्स रिलेटेड हो या लेकिन वो उस रोल के लिए कैसे स्किल माने गए क्या उनके पास वर्क एक्सपीरियंस था रेलिवेंट ये डेफिनेटली देखना होगा तो रेजिडेंस के पाथ के लिए ये कॉपी ऑक्यूपेशन को स्किल्ड ऑक्यूपेशन माना जाएगा अगर उन्हें सुटेबली क्वालिफाइड माना जाए इस रोल के लिए तो ये स्टडी तो और अगर बाकी पैरामीटर्स भी मीट हो मरीन्स कि उनका एम्प्लॉयर एक्रेडिटेड है उनको मीडियम वेज मिल रहा है तो और ये परमानेंट ऑनगोइंग एम्प्लॉयमेंट है तो बाकी या टर्म है तो ट्वेल्व मंथ से ज्यादा है तो बाकी पैरामीटर्स भी जो रेजिडेंट्स की एम्प्लॉयमेंट के हैं वो सारे भी मीट होने जरूरी है जी जी आप इधर इतने न्यूजीलैंड के स्टडी की गल करिए ਤੇ ਕੋਈ ਤੇ ਸਟੱਡੀ ਤੇ ਦੇ ਤੇ ਆਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਇਹ ਇਹ ਹਾਈਲੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਸਟੱਡੀਆਂ ਹੈ ਟੂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਮੇ ਸੋ ਐਕਚੁਅਲੀ ਇਹ ਕਾਫੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਰੋਲ ਹੈ ਓਕੇ ਸੋ ਲੋ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਜਕਸਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਬਦੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਆ ਜੀ ਤੇ ਉਹ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦਾ ਯਾਰ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਕੱਢਦੇ ਆ ਸਿਰਫ ਹਨਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਪਰ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਤੇ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਡਿਮਾਂਡ ਆ ਜੀ ਤੇ ਚੰਗਾ ਕੀਤਾ तो जी मैं इन्होंने दस दिता कि लैवल वन के आता जी ये लैवल वन के मोस्टली कितने वो आ जिन्हें रजिस्ट्रेशन की जरूरत है जी होंगी है नहीं कई विदाउट रजिस्ट्रेशन भी आते हैं लैवल वन में जैसे अगर आप अम, सोचें कि कई ऑक्यूपेशन उक, ऐसे हैं जिसमें ज़रूरी नहीं रजिस्ट्रेशन ज़रूरत हो जी. लेकिन कितनी कितने रोल में इंडिपेंडेंस की जरूरत है हुँ. क्या उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज है उस पर डिपेंड कर लेता है जी बोलो जी ਇਹ ਲੈਵਲ 1 ਦਾ ਤੇ ਪੀਆ ਵਾਕਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੀ ਆ ਤੇ ਸਾਡੇ ਕਿਸੇ ਭਰਾ ਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਜਿਹੜਾ ਕੁਐਸਚਨ ਆ ਸਾਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕੇ ਦੇ ਬਾਰੇ ਜਰੂਰ ਦੱਸ ਦਿਓ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਐਦਾਂ ਦੇ ਕਈ ਕਿਤੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਮਧੂਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਆਇਆ ਸੀ ਉਹਦੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਜਾਣਕਾਰੀ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੰਦੀ ਆ ਵੰਨਾ ਜੀ ਕਈ ਵਾਰੀ ਨਾ ਕੋਈ ਕੋਈ ਕੰਮ ਐਦਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੀਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਬੜੀ ਸੌਖੀ ਆ ਤਾਂ ਬੜੀ ਹੈਰਾਨੀ ਜੀ ਹੁੰਦੀ ਆ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਖ ਇਹ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਜੀ ਵੈਸੇ ਮਧੂ ਮੱਖੀ ਜਿਹੜੇ ਉੱਥੇ ਪਾਲਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਚੰਗਾ ਬਿਜ਼ਨਸ ਆ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਇਹ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਈ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਵਿੱਚ ਕੀ ਆ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਭਰਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਦੱਸਿਆ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਮਧੂ ਮੱਖੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜਿਹੜੇ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਜਾ ਕੇ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਤੇ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਇੱਥੇ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਕਾਫੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੱਖੀਆਂ-ਮੱਖੀਆਂ ਇੱਥੇ ਵੈਸੇ ਹੈ ਘੱਟ ਆ ਜੀ ਇਹ ਇਹ ਸਪੈਸ਼ਲ ਡੱਬੇ ਜਿਹੜੇ ਵਾਇ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀਵੀਆਂ ਦੇ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖਣੇ ਪੈਂਦੇ ਆ ਤਾਂ ਕਿ ਫਿਰ ਉਹ ਮੱਖੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਫੁੱਲਾਂ ਤੇ ਬੈਠਦੀਆਂ ਤੇ ਫਿਰ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਫਰੂਟ ਆ ਉਹ ਲੱਗਦਾ ਤੇ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਕੰਮਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸੌਖੀ ਆ ਜੀ ਨਵੇਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਮੋٹے ਜਿਹੇ ਟਾਣੇ ਨੂੰ ਹੱਥ ਛੇਤੀ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰੀ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਿਓ ਵੇਖ ਤਾਂ ਹੈ ਆਂਦਾ ਕਿਹੜੇ ਲੈਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆ 1 2 3 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂ 4 5 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਪੀਆਰ ਦੇ ਲਈ ਕਿੰਨਾ ਕਿਹਦੇ ਚ ਕੀ ਕੀ ਕੁਆਲਿਫਿਕੇਸ਼ਨ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕੀ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪੇਸਕੇਲ ਵਗੈਰਾ ਕੀ ਆ ਤੇ ਵੀ ਇਹਦੇ ਚ ਪੀਆਰ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਸਾਰਾ ਕੁਝ જરા ਥੋੜਾ ਖੁੱਲ ਕੇ ਦੱਸ ਦਿਓ हाँ जी बिल्कुल सो so, इसे पियरिस्ट का ऑक्यूपेशन कहते हैं बी कीपिंग ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो अगर ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो डेफिनेटली अगर बाकी पैरामीटर्स मिस करते हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा अग, अब... जी वन ये वन देते हैं ये बहुत अगर आप इसका रोल देखें तो काफ़ी इसमें स्किल्स की जरूरत है तो इसको इस ये स्किल्ड पोजिशन स्टडी भी है, है कोई? हाँ जी बिल्कुल इसमें तो कौन एलिजिबल होगा या किसके लिए ये स्किल्ड एम्प्लॉयमेंट मानी जाएंगी अगर किसी ने या तो सूटेबली यू नो सिमिलर क्वालिफिकेशन करी है जो रिलेटेड क्वालिफिकेशन करी है पहली चीज़ लेकिन अगर नहीं करी किसी ने रिलेटेड क्वालिफिकेशन तो अगर किसी के पास पाँच साल का रेलिवेंट वर्क एक्सपीरियंस है तो वो क्वालिफिकेशन को को सब्सिट्यूट भी कर सकता है तो अच्छा। लेकिन उन्हीं को अप्लाई करेगा जिनके पास या तो तीन पाँच साल का रेलिवेंट क्वालिफिक एक्सपीरियंस हो या सिमिलर क्वालिफिकेशन हो तो आ, हमारे कई लोग ऐसे हो सकते हैं जो इंडिया में सिमिलर वर्क में इन्वाल्व हो लेकिन फिर देखना पड़ेगा कि क्या उनके पास वो वर्क एक्सपीरियंस के डॉक्यूमेंट्स हैं क्या उसे न्यूजीलैंड के फुल टाइम वर्क एक्सपीरियंस के बाकी पैरामीटर्स मीट करेंगे अगर है तो ये इसके लेवल वन की पोजिशन है जी फिर पी आर पी आर के लिए अगर मैं बताऊँ तो सपोज किसी ने मास्टर्स करी है तो उसको मास्टर्स के अभी पाँच पॉइंट मिलते हैं आने वाले समय में छः मिल जाएंगे नेक्स्ट ईयर लेकिन फिर अगर ये एम्प्लॉयमेंट में वो जॉब कर रहे हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा लेकिन हो सकता है उनकी मास्टर्स रिलेटेड ना हो हो सकता है बैचलर्स रिलेटेड हो या लेकिन वो उस रोल के लिए कैसे स्किल माने गए क्या उनके पास वर्क एक्सपीरियंस था रेलिवेंट ये डेफिनेटली देखना होगा तो रेजिडेंस के पाथ के लिए ये कॉपी ऑक्यूपेशन को स्किल्ड ऑक्यूपेशन माना जाएगा अगर उन्हें सुटेबली क्वालिफाइड माना जाए इस रोल के लिए तो ये स्टडी की तो और अगर बाकी पैरामीटर्स भी मीट हो मरीन्स की उनका एम्प्लॉयर एक्रेडिटेड है उनको मीडियम वेज मिल रहा है तो और ये परमानेंट ऑनगोइंग एम्प्लॉयमेंट है तो बाकी या फिक्स टर्म है तो ट्वेल्व मंथ से ज्यादा है तो बाकी पैरामीटर्स भी जो रेजिडेंट्स की एम्प्लॉयमेंट के हैं वो सारे भी मीट होने जरूरी है जी जी आप इधर न्यूजीलैंड स्टडी की गल करिए ਤੇ ਕੋਈ ਤੇ ਸਟੱਡੀ ਤੇ ਦੇ ਤੇ ਆਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਇਹ ਇਹ ਹਾਈਲੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਸਟੱਡੀਆਂ ਹੈ ਟੂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਮੇ ਸੋ ਐਕਚੁਅਲੀ ਇਹ ਕਾਫੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਰੋਲ ਹੈ ਓਕੇ ਸੋ ਲੋ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਜ ਅਕਸਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਬਦੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਆ ਜੀ ਤੇ ਉਹ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹ ਤਾਂ ਯਾਰ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਕੱਢਦੇ ਆ ਸਿਰਫ ਹਨਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਪਰ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਤੇ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਡਿਮਾਂਡ ਆ ਜੀ ਤੇ ਚੰਗਾ ਕੀਤਾ तो जी मैं इन्होंने दस दिता कि लैवल वन के आता जी ये लैवल वन के मोस्टली कितने वो आ जिन्हें रजिस्ट्रेशन की जरूरत है जी होंगी है नहीं कई विदाउट रजिस्ट्रेशन भी आते हैं लैवल वन में जैसे अगर आप अम, सोचें कि कई ऑक्यूपेशन उक, ऐसे हैं जिसमें ज़रूरी नहीं रजिस्ट्रेशन ज़रूरत हो जी. लेकिन कितनी कितने रोल में इंडिपेंडेंस की जरूरत है हुँ. क्या उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज है उस पर डिपेंड कर लेता है जी बोलो जी ਇਹ ਲੈਵਲ 1 ਦਾ ਤੇ ਪੀਆਰ ਵਾਕਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੀ ਆ ਤੇ ਸਾਡੇ ਕਿਸੇ ਭਰਾ ਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਜਿਹੜਾ ਕੁਐਸਚਨ ਆ ਸਾਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕੇ ਦੇ ਬਾਰੇ ਜਰੂਰ ਦੱਸ ਦਿਓ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਐਦਾਂ ਦੇ ਕਈ ਕਿਤੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਮਧੂਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਆਇਆ ਸੀ ਉਹਦੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਜਾਣਕਾਰੀ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੰਦੀ ਆ ਵੰਨਾ ਜੀ ਕਈ ਵਾਰੀ ਨਾ ਕੋਈ ਕੋਈ ਕੰਮ ਐਦਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੀਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਬੜੀ ਸੌਖੀ ਆ ਤਾਂ ਬੜੀ ਹੈਰਾਨੀ ਜੀ ਹੁੰਦੀ ਆ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਖ ਇਹ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਜੀ ਵੈਸੇ ਮਧੂ ਮੱਖੀ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਪਾਲਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਚੰਗਾ ਬਿਜ਼ਨਸ ਆ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਇਹ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਈ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਵਿਖੀ ਕੀ ਆ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਭਰਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਦੱਸਿਆ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਮਧੂ ਮੱਖੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜਿਹੜੇ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਛਾ ਕੇ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਤੇ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਇੱਥੇ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਕਾਫੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੱਖੀਆਂ-ਮੱਖੀਆਂ ਇੱਥੇ ਵੈਸੇ ਹੈ ਘੱਟ ਆ ਜੀ ਇਹੇ ਸਪੈਸ਼ਲ ਡੱਬੇ ਜਿਹੜੇ ਵਾਇ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀਵੀਆਂ ਦੇ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖਣੇ ਪੈਂਦੇ ਆ ਤਾਂ ਕਿ ਫਿਰ ਉਹ ਮੱਖੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਫੁੱਲਾਂ ਤੇ ਬੈਠਦੀਆਂ ਤੇ ਫਿਰ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਫਰੂਟ ਆ ਉਹ ਲੱਗਦਾ ਤੇ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਕੰਮਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸੌਖੀ ਆ ਜੀ ਨਵੇਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਮੋٹے ਜਿਹੇ ਟਾਣੇ ਨੂੰ ਹੱਥ ਛੇਤੀ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰੀ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਿਓ ਵੇ ਇਕ ਤਾਂ ਹੈ ਆਂਦਾ ਕਿਹੜੇ ਲੈਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆ 1 2 3 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂ 4 5 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਪੀਆਰ ਦੇ ਲਈ ਕਿੰਨਾ ਕਿਹਦੇ ਚ ਕੀ ਕੀ ਕੁਆਲਿਫਿਕੇਸ਼ਨ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕੀ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪੇਸਕੇਲ ਵਗੈਰਾ ਕੀ ਆ ਤੇ ਵੀ ਇਹਦੇ ਚ ਪੀਆਰ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਸਾਰਾ ਕੁਝ જરા ਥੋੜਾ ਖੁੱਲ ਕੇ ਦੱਸ ਦਿਓ हाँ जी बिल्कुल सो so, इसे पियरिस्ट का ऑक्यूपेशन कहते हैं बी कीपिंग uh, ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो अगर ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो डेफिनेटली अगर बाकी पैरामीटर्स मिस करते हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा uh, अब... जी वन दे भी बाले क्वालिफाइड जिम्मे मेरे ख्याल टीचर नर्स ये सारे वन देते हैं ये बहुत अगर आप इसका रोल देखें तो काफ़ी इसमें स्किल्स की जरूरत है तो इसको इस ये स्किल्ड पोजिशन स्टडी भी है, है कोई? हाँ जी बिल्कुल इसमें तो कौन एलिजिबल होगा या किसके लिए ये स्किल्ड एम्प्लॉयमेंट मानी जाएंगी अगर किसी ने या तो सूटेबली यू नो सिमिलर क्वालिफिकेशन करी है जो रिलेटेड क्वालिफिकेशन करी है पहली चीज़ लेकिन अगर नहीं करी किसी ने रिलेटेड क्वालिफिकेशन तो अगर किसी के पास पाँच साल का रेलिवेंट वर्क एक्सपीरियंस है तो वो क्वालिफिकेशन को को सब्सिट्यूट भी कर सकता है तो अच्छा। लेकिन उन्हीं को अप्लाई करेगा जिनके पास या तो तीन पाँच साल का रेलिवेंट क्वालिफिक एक्सपीरियंस हो या सिमिलर क्वालिफिकेशन हो तो आ, हमारे कई लोग ऐसे हो सकते हैं जो इंडिया में सिमिलर वर्क में इन्वाल्व हो लेकिन फिर देखना पड़ेगा कि क्या उनके पास वो वर्क एक्सपीरियंस के डॉक्यूमेंट्स हैं क्या उसे न्यूजीलैंड के फुल टाइम वर्क एक्सपीरियंस के बाकी पैरामीटर्स मीट करेंगे अगर है तो ये इसके लेवल वन की पोजिशन है जी के फिर पीआरई आर पी आर के लिए अगर मैं बताऊं तो सपोज किसी ने मास्टर्स करी है तो उसको मास्टर्स के अभी पाँच पॉइंट्स मिलते हैं आने वाले समय में छः मिल जाएंगे नेक्स्ट ईयर लेकिन फिर अगर ये एम्प्लॉयमेंट में वो जॉब कर रहे हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा लेकिन हो सकता है उनकी मास्टर्स रिलेटेड ना हो हो सकता है बैचलर्स रिलेटेड हो या लेकिन वो उस रोल के लिए कैसे स्किल माने गए क्या उनके पास वर्क एक्सपीरियंस था रेलिवेंट ये डेफिनेटली देखना होगा तो रेजिडेंस के पाथ के लिए ये कॉपी ऑक्यूपेशन को स्किल्ड ऑक्यूपेशन माना जाएगा अगर उन्हें सुटेबली क्वालिफाइड माना जाए इस रोल के लिए तो ये स्टडी और अगर बाकी पैरामीटर्स भी मीट हो मरीन्स के उनका एम्प्लॉयर एक्रेडिटेड है उनको मीडियम वेज मिल रहा है तो बा... और ये परमानेंट ऑनगोइंग एम्प्लॉयमेंट है तो बाकी या फिक्स टर्म है तो ट्वेल्व तो मंथ से ज्यादा है तो बाकी पैरामीटर्स भी जो रेजिडेंट्स के एम्प्लॉयमेंट के वो सारे भी मीट होने जरूरी है जी जी आप इधर इतने न्यूजीलैंड के स्टडी की गल करिए ਤੇ ਕੋਈ ਤੇ ਸਟੱਡੀ ਤੇ ਦੇ ਤੇ ਆਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਇਹ ਇਹ ਹਾਈਲੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਸਟੱਡੀਆਂ ਹੈ ਸੋ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਮੇ ਸੋ ਐਕਚੁਅਲੀ ਇਹ ਕਾਫੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਰੋਲ ਹੈ ਓਕੇ ਸੋ ਲੋ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਜ ਅਕਸਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਬਦੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਆ ਜੀ ਤੇ ਉਹ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦਾ ਯਾਰ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਕੱਢਦੇ ਆ ਸਿਰਫ ਹਨਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਪਰ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਤੇ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਡਿਮਾਂਡ ਆ ਜੀ ਤੇ ਚੰਗਾ ਕੀਤਾ तो जी मैं इन्होंने दस दिता कि लैवल वन के आता जी ये लैवल वन के मोस्टली कितने वो आ जिन्हें रजिस्ट्रेशन की जरूरत है जी होंगी है नहीं कई विदाउट रजिस्ट्रेशन भी आते हैं लैवल वन में जैसे अगर आप अम, सोचें कि कई ऑक्यूपेशन उक, ऐसे हैं जिसमें ज़रूरी नहीं रजिस्ट्रेशन ज़रूरत हो जी. लेकिन कितनी कितने रोल में इंडिपेंडेंस की जरूरत है क्या उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज है उस पर डिपेंड कर लेता है जी बोलो जी ਇਹ ਲੈਵਲ 1 ਦਾ ਤੇ ਪੀਆਰ ਵਾਕਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੀ ਆ ਤੇ ਸਾਡੇ ਕਿਸੇ ਭਰਾ ਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਜਿਹੜਾ ਕੁਐਸਚਨ ਆ ਸਾਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕੇ ਦੇ ਬਾਰੇ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸ ਦਿਓ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਐਦਾਂ ਦੇ ਕਈ ਕਿਤੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਮਧੂਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਆਇਆ ਸੀ ਉਹਦੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਜਾਣਕਾਰੀ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੰਦੀ ਆ ਵੰਨਾ ਜੀ ਕਈ ਵਾਰੀ ਨਾ ਕੋਈ ਕੋਈ ਕੰਮ ਐਦਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੀਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਬੜੀ ਸੌਖੀ ਆ ਤਾਂ ਬੜੀ ਹੈਰਾਨੀ ਜੀ ਹੁੰਦੀ ਆ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਖ ਇਹ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਜੀ ਵੈਸੇ ਮਧੂ ਮੱਖੀ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਪਾਲਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਚੰਗਾ ਬਿਜ਼ਨਸ ਆ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਇਹ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਈ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਵਿਖੀ ਕੀ ਆ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਭਰਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਦੱਸਿਆ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਮਧੂ ਮੱਖੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜਿਹੜੇ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਜਾ ਕੇ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਤੇ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਇਦੀ ਡਿਮਾਂਡ ਕਾਫੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੱਖੀਆਂ-ਮੱਖੀਆਂ ਇੱਥੇ ਵੈਸੇ ਹੈ ਘੱਟ ਆ ਜੀ ਇਹ ਸਪੈਸ਼ਲ ਡੱਬੇ ਜਿਹੜੇ ਵਾਇ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀਵੀਆਂ ਦੇ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖਣੇ ਪੈਂਦੇ ਆ ਤਾਂ ਕਿ ਫਿਰ ਉਹ ਮੱਖੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਫੁੱਲਾਂ ਤੇ ਬੈਠਦੀਆਂ ਤੇ ਫਿਰ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਫਰੂਟ ਆ ਉਹ ਲੱਗਦਾ ਤੇ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਕੰਮਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸੌਖੀ ਆ ਜੀ ਨਵੇਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਮੋٹے ਜਿਹੇ ਟਾਣੇ ਨੂੰ ਹੱਥ ਛੇਤੀ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰੀ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਿਓ ਵੇ ਇਕ ਤਾਂ ਹੈ ਆਂਦਾ ਕਿਹੜੇ ਲੈਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆ 1 2 3 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂ 4 5 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਪੀਆਰ ਦੇ ਲਈ ਕਿੰਨਾ ਕਿਹਦੇ ਚ ਕੀ ਕੀ ਕੁਆਲਿਫੀਕੇਸ਼ਨ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕੀ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪੇਸਕੇਲ ਵਗੈਰਾ ਕੀ ਆ ਤੇ ਵੀ ਇਹਦੇ ਚ ਪੀਆਰ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਜਰਾ ਪੂਰੇ ਖੁੱਲ ਕੇ ਦੱਸ ਦਿਓ हाँ जी बिल्कुल सो so, इसे एपीआरिस्ट का ऑक्यूपेशन कहते हैं बी कीपिंग uh, ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो अगर ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो डेफिनेटली अगर बाकी पैरामीटर्स मिस करते हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा uh, अब... जी वन ये वन देते हैं ये बहुत अगर आप इसका रोल देखें तो काफ़ी इसमें स्किल्स की जरूरत है तो इसको ये स्किल्ड पोजिशन हाँ जी बिल्कुल इसमें तो कौन एलिजिबल होगा या किसके लिए ये स्किल्ड एम्प्लॉयमेंट मानी जाएंगी अगर किसी ने या तो सूटेबली यू नो सिमिलर क्वालिफिकेशन करी है जो रिलेटेड क्वालिफिकेशन करी है पहली चीज़ लेकिन अगर नहीं करी किसी ने रिलेटेड क्वालिफिकेशन तो अगर किसी के पास पाँच साल का रेलिवेंट वर्क एक्सपीरियंस है तो वो क्वालिफिकेशन को सब्सिट्यूट को भी कर सकता है तो अच्छा। लेकिन उन्हीं को अप्लाई करेगा जिनके पास या तो तीन पाँच साल का रेलिवेंट क्वालिफिक एक्सपीरियंस हो या सिमिलर क्वालिफिकेशन हो तो आ, हमारे कई लोग ऐसे हो सकते हैं जो इंडिया में सिमिलर वर्क में इन्वाल्व हो लेकिन फिर देखना पड़ेगा कि क्या उनके पास वो वर्क एक्सपीरियंस के डॉक्यूमेंट्स हैं क्या उसे न्यूजीलैंड के फुल टाइम वर्क एक्सपीरियंस के बाकी पैरामीटर्स मीट करेंगे अगर है तो ये इसके लेवल वन की पोजिशन है जी फिर पी आर पी आर के लिए अगर मैं बताऊँ तो सपोज किसी ने मास्टर्स करी है तो उसको मास्टर्स के अभी पाँच पॉइंट मिलते हैं आने वाले समय में छः मिल जाएंगे नेक्स्ट ईयर लेकिन फिर अगर ये एम्प्लॉयमेंट में वो जॉब कर रहे हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा लेकिन हो सकता है उनकी मास्टर्स रिलेटेड ना हो हो सकता है बैचलर्स रिलेटेड हो या लेकिन वो उस रोल के लिए कैसे स्किल माने गए क्या उनके पास वर्क एक्सपीरियंस था रेलिवेंट ये डेफिनेटली देखना होगा तो रेजिडेंस के पाथ के लिए ये कॉपी ऑक्यूपेशन को स्किल्ड ऑक्यूपेशन माना जाएगा अगर उन्हें सुटेबली क्वालिफाइड माना जाए इस रोल के लिए तो ये स्टडी दी गई और अगर बाकी पैरामीटर्स भी मीट हो मरीन्स कि उनका एम्प्लॉयर एक्रेडिटेड है उनको मीडियम वेज मिल रहा है तो और ये परमानेंट ऑनगोइंग एम्प्लॉयमेंट है तो बाकी या फिक्स टर्म है तो ट्वेल्व मंथ से ज्यादा है तो बाकी पैरामीटर्स भी जो रेजिडेंट्स की एम्प्लॉयमेंट के हैं वो सारे भी मीट होने जरूरी है जी जी आप इधर न्यूजीलैंड स्टडी की गल करिए ਤੇ ਕੋਈ ਤੇ ਸਟੱਡੀ ਤੇ ਦੇ ਤੇ ਆਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਇਹ ਇਹ ਹਾਈਲੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਸਟੱਡੀਆਂ ਹੈ ਟੂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਮੇ ਸੋ ਐਕਚੁਅਲੀ ਇਹ ਕਾਫੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਰੋਲ ਹੈ ਓਕੇ ਚਲੋ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਜਖਸ਼ਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਬਦੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਆ ਜੀ ਤੇ ਉਹ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦਾ ਯਾਰ ਸ਼ਾਇਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਸ਼ਾਇਦ ਕੱਢਦੇ ਆ ਸਿਰਫ ਹਨਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਪਰ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਤੇ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਡਿਮਾਂਡ ਆ ਜੀ ਤੇ ਚੰਗਾ ਕੀਤਾ तो जी मैं इन्होंने दस दिता कि लैवल वन के आता जी ये लैवल वन के मोस्टली कितने वो आ जिन्हें रजिस्ट्रेशन की जरूरत है जी होंगी है नहीं कई विदाउट रजिस्ट्रेशन भी आते हैं लैवल वन में जैसे अगर आप अम, सोचें कि कई ऑक्यूपेशन उक, ऐसे हैं जिसमें ज़रूरी नहीं रजिस्ट्रेशन ज़रूरत हो जी. लेकिन कितनी कितने रोल में इंडिपेंडेंस की जरूरत है हुँ. क्या उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज है उस पर डिपेंड कर लेता है जी बोलो जी ਇਹ ਲੈਵਲ 1 ਦਾ ਤੇ ਪੀਆਰ ਵਾਕਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੀ ਆ ਤੇ ਸਾਡੇ ਕਿਸੇ ਭਰਾ ਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਜਿਹੜਾ ਕੁਐਸਚਨ ਆ ਸਾਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕੇ ਦੇ ਬਾਰੇ ਜਰੂਰ ਦੱਸ ਦਿਓ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਐਦਾਂ ਦੇ ਕਈ ਕਿਤੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਮਧੂਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਆਇਆ ਸੀ ਉਹਦੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਜਾਣਕਾਰੀ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੰਦੀ ਆ ਵੰਨਾ ਜੀ ਕਈ ਵਾਰੀ ਨਾ ਕੋਈ ਕੋਈ ਕੰਮ ਐਦਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੀਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਬੜੀ ਸੌਖੀ ਆ ਤਾਂ ਬੜੀ ਹੈਰਾਨੀ ਜੀ ਹੁੰਦੀ ਆ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਖ ਇਹ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਜੀ ਵੈਸੇ ਮਧੂ ਮੱਖੀ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਪਾਲਦੇ ਆ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਚੰਗਾ ਬਿਜ਼ਨਸ ਆ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਇਹ ਮਧੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਈ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਵੇਖੀ ਕੀ ਆ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਭਰਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਦੱਸਿਆ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਮਧੂ ਮੱਖੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਆ ਜਿਹੜੇ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਛਾ ਕੇ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਤੇ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਇੱਥੇ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਕਾਫੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੱਖੀਆਂ-ਮੱਖੀਆਂ ਇੱਥੇ ਵੈਸੇ ਹੈ ਘੱਟ ਆ ਜੀ ਇਹ ਸਪੈਸ਼ਲ ਡੱਬੇ ਜਿਹੜੇ ਵਾਇ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀਵੀਆਂ ਦੇ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖਣੇ ਪੈਂਦੇ ਆ ਤਾਂ ਕਿ ਫਿਰ ਉਹ ਮੱਖੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਫੁੱਲਾਂ ਤੇ ਬੈਠਦੀਆਂ ਤੇ ਫਿਰ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਫਰੂਟ ਆ ਉਹ ਲੱਗਦਾ ਤੇ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਕੰਮਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਪੀਆਰ ਆ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸੌਖੀ ਆ ਜੀ ਨਵੇਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਮੋٹے ਜਿਹੇ ਟਾਣੇ ਨੂੰ ਹੱਥ ਛੇਤੀ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰੀ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਿਓ ਵੇਖ ਤਾਂ ਹੈ ਆਂਦਾ ਕਿਹੜੇ ਲੈਵਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆ 1 2 3 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂ 4 5 ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਪੀਆਰ ਦੇ ਲਈ ਕਿੰਨਾ ਕਿਹਦੇ ਚ ਕੀ ਕੀ ਕੁਆਲਿਫੀਕੇਸ਼ਨ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕੀ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪੇਸਕੇਲ ਵਗੈਰਾ ਕੀ ਆ ਤੇ ਵੀ ਇਹਦੇ ਚ ਪੀਆਰ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਸਾਰਾ ਕੁਝ જરા ਥੋੜਾ ਖੁੱਲ ਕੇ ਦੱਸ ਦਿਓ हाँ जी बिल्कुल सो so, इसे एपीआरिस्ट का ऑक्यूपेशन कहते हैं बी कीपिंग uh, ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो अगर ये स्किल लेवल वन की पोजीशन है तो डेफिनेटली अगर बाकी पैरामीटर्स मिस करते हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा uh, अब... जी वन ये वन देते हैं ये बहुत अगर आप इसका रोल देखें तो काफ़ी इसमें स्किल्स की जरूरत है तो इसको ये स्किल्ड पोजिशन भी है, है कोई? हाँ जी बिल्कुल इसमें तो कौन एलिजिबल होगा या किसके लिए ये स्किल्ड एम्प्लॉयमेंट मानी जाएंगी अगर किसी ने या तो सूटेबली यू नो सिमिलर क्वालिफिकेशन करी है जो रिलेटेड क्वालिफिकेशन करी है पहली चीज़ लेकिन अगर नहीं करी किसी ने रिलेटेड क्वालिफिकेशन तो अगर किसी के पास पाँच साल का रेलिवेंट वर्क एक्सपीरियंस है तो वो क्वालिफिकेशन को को सब्सिट्यूट भी कर सकता है तो अच्छा। लेकिन उन्हीं को अप्लाई करेगा जिनके पास या तो तीन पाँच साल का रेलिवेंट क्वालिफिक एक्सपीरियंस हो या सिमिलर क्वालिफिकेशन हो तो आ, हमारे कई लोग ऐसे हो सकते हैं जो इंडिया में सिमिलर वर्क में इन्वाल्व हो लेकिन फिर देखना पड़ेगा कि क्या उनके पास वो वर्क एक्सपीरियंस के डॉक्यूमेंट्स हैं क्या उसे न्यूजीलैंड के फुल टाइम वर्क एक्सपीरियंस के बाकी पैरामीटर्स मीट करेंगे अगर है तो ये इसके लेवल वन की पोजिशन है जी ते फिर पीआरई आर पी आर के लिए अगर मैं बताऊं तो सपोज किसी ने मास्टर्स करी है तो उसको मास्टर्स के अभी पाँच पॉइंट्स मिलते हैं आने वाले समय में छः मिल जाएंगे नेक्स्ट ईयर लेकिन फिर अगर ये एम्प्लॉयमेंट में वो जॉब कर रहे हैं तो इसको स्किल एम्प्लॉयमेंट माना जाएगा लेकिन हो सकता है उनकी मास्टर्स रिलेटेड ना हो हो सकता है बैचलर्स रिलेटेड हो या लेकिन वो उस रोल के लिए कैसे स्किल माने गए क्या उनके पास वर्क एक्सपीरियंस था रेलिवेंट ये डेफिनेटली देखना होगा तो रेजिडेंस के पाथ के लिए ये कॉपी ऑक्यूपेशन को स्किल्ड ऑक्यूपेशन माना जाएगा अगर उन्हें सुटेबली क्वालिफाइड माना जाए इस रोल के लिए तो ये स्टडी दी और अगर बाकी पैरामीटर्स भी मीट हों मरीन्स की उनका एम्प्लॉयर एक्रेडिटेड है उनको मीडियम वेज मिल रहा है तो और ये परमानेंट ऑनगोइंग एम्प्लॉयमेंट है तो बाकी या फिक्स टर्म है तो ट्वेल्व मंथ से ज्यादा है तो बाकी पैरामीटर्स भी जो रेजिडेंट्स की एम्प्लॉयमेंट के हैं वो सारे भी मीट होने जरूरी है जी जी आप इधर न्यूजीलैंड स्टडी की गल करिए ਤੇ ਕੋਈ ਤੇ ਸਟੱਡੀ ਤੇ ਦੇ ਤੇ ਆਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਇਹ ਇਹ ਹਾਈਲੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਸਟੱਡੀਆਂ ਹੈ ਟੂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਮੇ ਸੋ ਐਕਚੁਅਲੀ ਇਹ ਕਾਫੀ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਰੋਲ ਹੈ ਓਕੇ ਸੋ ਲੋ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਜਖਸ਼ਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਬਦੂ ਮੱਖੀ ਪਾਲਕ ਆ ਜੀ ਤੇ ਉਹ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦਾ ਯਾਰ ਸ਼ਾਇਦ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਸ਼ਹਿਰ ਕੱਢਦੇ ਆ ਸਿਰਫ ਹਨਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਪਰ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਤੇ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਡਿਮਾਂਡ ਆ ਜੀ ਤੇ ਚੰਗਾ ਕੀਤਾ तो जी मैं इन्होंने दस दिता कि लैवल वन के आता जी ये लैवल वन के मोस्टली कितने वो आ जिन्हें रजिस्ट्रेशन की जरूरत है जी होंगी है नहीं कई विदाउट रजिस्ट्रेशन भी आते हैं लैवल वन में जैसे अगर आप अम, सोचें कि कई ऑक्यूपेशन उक, ऐसे हैं जिसमें ज़रूरी नहीं रजिस्ट्रेशन ज़रूरत हो जी. लेकिन कितनी कितने रोल में इंडिपेंडेंस की जरूरत है क्या उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज है उस पर डिपेंड कर लेता है जी बोलो जी ਇਹ ਲੈਵਲ 1 ਦਾ ਤੇ ਪੀਆਰ ਵਾਕਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੀ ਆ ਤੇ ਸਾਡੇ ਕਿਸੇ ਭਰਾ ਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਜਿਹੜਾ ਕੁਐਸਚਨ ਆ ਸਾਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕੇ ਦੇ ਬਾਰੇ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸ ਦਿਓ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਐਦਾਂ ਦੇ ਕਈ ਕਿਤੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਮਧੂਮੱਖੀ ਪਾਲਕਾਂ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਆਇਆ ਸੀ ਉਹਦੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਜਾਣ